स्वागत है आपका न्यूज बुलेटिन में। मैं हूं आपके साथ सुहानी बहुगुना। बुलेटिन की शुरुआत से पहले जानेंगे इस वक्त की हेडलाइंस। महाराष्ट्र सरकार ने एमएसपी योजनाओं की अध्ययन और क्रियान्वयन के लिए गठित किया पैनल। भोपाल गैस कचरा निपटान मामले पर एससी ने केंद्र और एमपी सरकार से मांगा जवाब, जारी किया नोटिस। एनसीडब्ल्यू ने रणवीर इलाहाबादी और अन्य की पर्सनल सुनवाई के लिए नई तारीखों का किया ऐलान। प्रयागराज महाकुंभ संगम में आज 12 बजे तक 75 लाख लोगों ने लगाई आस्था की डुबकी। दिल्ली के नए सीएम के शपथ ग्रहण की आ गई तारीख, ताजपोशी की टाइमिंग भी हो गई फिक्स। आइए जानते हैं खबरों को विस्तार में। खबर उत्तराखंड के उत्तरकाशी जिले से है, जहां वन विभाग परिसर कोट बंगला में वनकर्मी 13 फरवरी से 2 सूत्रीय मांगों को लेकर अनिश्चितकालीन हड़ताल पर बैठे हैं। वनकर्मियों की पहली मांग उत्तराखंड अधीनस्थ वन सेवा नियमावली 2016 को पुनः लागू किए जाने और दूसरी मांग वर्दी नियमावली में संशोधन किए जाने को लेकर है। उन्होंने कहा कि अगर सरकार ने हमारी मांगों पर ध्यान नहीं दिया तो हम उग्र आंदोलन के लिए बाध्य होंगे। दो मांगे हैं, एक तो हमें 2016 की वन नियमावली को वापस लाया जाए और दूसरा हमारा 1 स्टार की मांग है। यदि हमारी मांगों को पूरा नहीं किया जाता है तो हम इस समय उग्र आंदोलन को मजबूर हो जाएंगे। हम आंदोलन की चरणबद्ध तरीके से चल रहे हैं। दिनांक 6 तारीख से हम 10 तारीख तक काली फित्ती बाँह में बांधकर अपने वन क्षेत्रों में कार्य करते रहे। 11-12 को हमने अपने राज्य कार्यालय में आंदोलन किया और 13 तारीख से हम यहाँ पर विधिवत रूप से शांतिपूर्ण ढंग से बैठे हुए हैं। यदि हमारी मांगों को पूरा नहीं किया जाता है तो हमें उग्र आंदोलन के लिए तैयार होना पड़ेगा। इस फायर सीजन में इस समय हमारी वन महकमे के साथ आर पार की लड़ाई होगी। पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव शनिवार को समधन पहुंचे, जहां उन्होंने भाजपा सरकार पर तीखे हमले किए। दिल्ली हादसे को लेकर उन्होंने कहा कि ये डबल इंजन नहीं बल्कि डबल ब्लिंडर सरकार है, जहां न लखनऊ की सरकार कुछ देख पा रही है न दिल्ली की। सुनिए। क्या बोल रही है जनता सब समझती है। भारतीय जनता पार्टी कितना भी छिपाना चाहेगी, अपनी जो मनमानी करती है भारतीय जनता पार्टी, इस बार जनता के सामने इनकी मनमानी नहीं चलेगी। दिल्ली की घटना को लेकर जीतन राम मांझी को जो बयान आया उसमें क्या छोटी मोटी घटनाएं होती रहती, केंद्रीय मंत्री हैं। के बयान पे नहीं कुछ कहना चाहता हूँ, लेकिन देश के सरकारों को ये सोचना चाहिए, जो ये कहते थकते नहीं कि डबल इंजन की सरकार, ये डबल इंजन की सरकार नहीं है, डबल ब्लंडर की सरकार है। ना लखनऊ वाली सरकार कुछ देख पा रही है, ना दिल्ली वाली सरकार देख पा रही है। भैया व्यापारी परेशान है। कानपुर में जैसे तरह मसाला गुटखा मसाला कंपनियों पर छापा पड़ा, उसके बाद कन्नौज में एक व्यापारी का छापा पड़ा। कानपुर में जो व्यापारी थे वो यहाँ छोड़कर दूसरे प्रदेश चले गए। इसको लेकर क्या कहना चाहेंगे? इस बिंदु पे यही कहना है, जब आपके नागरिक हथकड़ी से आएंगे बंद करके और बेड़ियाँ लग करके आएंगी, तो सोचो आपकी ताकत क्या है व्यापार की और बाजार की। इसी से आपको अंदाज़ा लग सकता है कि आपका व्यापार, आपका बाज़ार दुनिया में बहुत कमज़ोर है। भारत सरकार हमारा बाज़ार दूसरों को दे रही है, कारोबार नहीं बढ़ाना चाहती है। जिस समय कारोबार बढ़ाएगी हमारी सरकार, उस समय हमारे व्यापारियों को भी लाभ होगा। दिल्ली में सर वो आपके लखनऊ में एक नेता की गिरफ्तारी हुई है और इसके बाद एक बनारस में। कोई बात नहीं, गिरफ्तारी देखिए, ये मुख्यमंत्री जी गिरफ्तारी करा रहे हैं। मुख्यमंत्री जी कुंभ पे ध्यान नहीं दे रहे हैं, सोशल मीडिया पे आजकल समय गुजार रहे हैं। सुनने में तो ये आ रहा है कि रील्स देख रहे हैं मुख्यमंत्री जी। मुख्यमंत्री जी सोशल मीडिया पे समय गुजार रहे हैं। उन्हें दिया जाता है कि कौन क्या लिख रहा है, तभी याद होगा। हमारे भी पढ़ते थे वो और कहते थे कि इतनी बुराई लिख रहे हैं सोशल मीडिया में। हम बुराई नहीं लिखते हैं, हम सरकार की नाकामी और सरकार को जानकारी देते हैं। विपक्ष का काम है सकारात्मक उनका विरोध करना, उनको जानकारी देना। प्रेस के लोग भी अगर सच्चाई दिखाएं, उन पर भी दबाव बनाया जाता है। तो ये सरकार है, इसी तरह काम कर रही है। तो घटनाएं हो रही हैं। अभी दिल्ली में भी एक हादसा हुआ, इसमें 18-20 लोग मर गए। इसको लेकर क्या कहना चाहते हैं? देखिए, कुंभ की जो तैयारी करनी चाहिए थी, नाम तो इन्होंने महाकुंभ दे दिया, महा आयोजन की तैयारी कर दी और जनता को ये बताया कि 100 करोड़ लोग भी अगर आएंगे तो उनका पूरा इंतज़ाम होगा। ये इंतज़ाम करना भूल गए और अपना प्रचार और जितना बुला सकते थे लोगों को अलग अलग माध्यम से बुलाया और इवेंट मैनेजमेंट की कंपनियों को लगा करके
बड़े बड़े फेसेस को बुलाया और उन्होंने सोशल मीडिया पे रील्स डाली, सोशल मीडिया पे अपना प्रचार किया। उसका परिणाम ये हुआ कि आम जनता जो श्रद्धा रखती है, श्रद्धालु बड़े पैमाने पर संगम में गए। और ये धरती तो वो है जिस जगह से किसी सम्राट ने कभी कुंभ का आयोजन शुरू किया था। जो डॉक्यूमेंटेड हिस्ट्री है, जो डॉक्यूमेंटेड हिस्ट्री बताती है वो यही बताती है कि सम्राट हर्षवर्धन के समय से कुंभ हो रहा है। लेकिन इस कुंभ के आयोजन को भारतीय जनता पार्टी कह रही है कि पहली बार कुंभ हुआ है, पहली बार वही कुंभ कर रहे हैं, पहले कुंभ होता ही नहीं था। और जो 144 साल वाला जो गणित बताया है, कोई भी साइंटिस्ट, कोई भी व्यक्ति जो एस्ट्रोनॉमी को समझता होगा, हमारे प्लैनेट्स को, नक्षत्रों को जो समझता होगा, ये स्वाभाविक है कि जब जुपिटर इस जगह आता है और चक्कर लगा करके पहुँचता है, 12 साल हो जाते हैं, वो कुंभ सब जानते हैं। लेकिन ये जो गणित बताया 144 साल वाला, किस वर्ष से इन्होंने नापा है, किस कारण ये नापा है, ये कोई नहीं जानता। तो जनता भोली भाली है, सीधी सादी है, वो उनकी बात में आस्था के उनके मन में है। इस वजह से बड़े पैमाने पे लोग जा रहे हैं। अभी जो गिनती सरकार बता रही है, गिनती जानबूझ करके सरकार छपा रही है। 65-70 करोड़ लोग अभी तक स्नान कर चुके होंगे, ये जानबूझ करके कम बता रहे हैं 65-70। और हम तो ये भी कहेंगे कि जब इतना बड़ा महा आयोजन हो रहा है तो इस महा आयोजन में अभी बुजुर्ग लोग स्नान नहीं कर पाए हैं। कम से कम उनको मौका और मिले तो इस कार्यक्रम को और बढ़ाया जाए। हमारे बहुत सारे पत्रकार साथी भी रह गए हैं दिल्ली हादसे को लेकर नहीं कर पाए हैं। भैया, दिल्ली हादसे को लेकर जो स्नान नहीं कर पाए हैं उनको मौका सरकार दे। ये जो हादसे हुए हैं, भगदड़ की वजह से जान गई है, 60, 65, 50 गिन ले रहे हैं डुबकी लगाने वाले, लेकिन कितने लोगों की जान गई है भगदड़ में, वो गिनती अभी तक नहीं आई, नाम अभी तक नहीं आए। और जो खोए हैं उनकी जानकारी नहीं मिल रही है। जो अपने परिवार के सदस्यों को लेकर के जानकारी करना चाहते थाने में जा रहे हैं, उन्हें थाने से भगाया दिया जा रहा है। तो ये सब चीज़ें हैं। और अब तो ट्रेन की हो गई, जो ट्रेन में गई है बड़े पैमाने पे जान गई है और सरकार की नाकामी की। पश्चिम बंगाल के नदिया जिले के गोपालपुर गांव में मस्जिद कमेटी द्वारा लगाई गई पोस्टर से विवाद खड़ा हो गया है। पोस्टर में इलाके में गाने बजाने पर रोक लगाने का फरमान जारी किया गया था। मस्जिद कमेटी ने ये कदम ध्वनि प्रदूषण और परीक्षाओं में छात्रों को होने वाली परेशानियों को ध्यान में रखते हुए उठाया है। इस फैसले को लेकर दो पक्ष बन गए हैं। एक पक्ष ने इसे सही कदम बताया, जबकि दूसरा पक्ष इसे आपत्तिजनक मानता है, क्योंकि इसमें केवल ध्वनि प्रदूषण नहीं बल्कि गाने बजाने पर रोक भी लगाई गई। मशहूर लेखिका तस्लीमा नस्तरीन ने इस पर प्रतिक्रिया देते हुए कट्टरवाद के बढ़ने की आशंका जताई। पुलिस ने विवादित पोस्टर को हटा दिया, लेकिन ये मुद्दा सोशल मीडिया पर चर्चा में है और थमता नहीं दिख रहा। গান বাজনা করা যাবে না এবং সেখানে শরীয়তি আইন প্রচলন করার জন্য আমরা সেখানে পোস্টার মারতে দেখেছি। এটা পশ্চিমবাংলায় মমতা বন্দ্যোপাধ্যায়ের যে সরকার চলছে, সেই সরকার পশ্চিমবাংলাকে পশ্চিম বাংলাদেশ প্রতিষ্ঠা করার জন্য একের পর এক তিনি বাজেট শুরু করেছেন। এই বাজেটে আমরা দেখতে পেয়েছি যে তিনি বাজেটে মাদ্রাসা তৈরি করার জন্য 600 মাদ্রাসা অনুমোদন দিচ্ছেন, যেখানে প্রায় 8000 বিদ্যালয় তিনি বন্ধ করে দিচ্ছেন। এর থেকে প্রমাণ হয় পশ্চিমবাংলা আগামী দিনে পশ্চিম বাংলাদেশ তৈরি করার একটা পরিকল্পনা এই সরকার নিয়েছে। ধিক্কার জানাই এই সরকারকে, যেভাবে এই পশ্চিমবাংলা বা পশ্চিমবঙ্গকে বাংলাদেশ পরিণত করার জন্য চেষ্টা করছে, তাতে আমরা আজকে লজ্জিত এবং ধিক্কার জানাই যে এই সরকার বেশিদিন চলতে পারে না। খেলা, হ্যাঁ হ্যাঁ, তারপরে হচ্ছে এই মানে ইয়ে বাজাতো, ঢোল ব্যঞ্জন মাইক এগুলো। এগুলো বাজাতো। হ্যাঁ। তা এগুলো মসজিদ কমিটি থেকে বারণ করেছে, মসজিদ কমিটি আবার গ্রাম থেকে একটা মিটিং করে, মিটিং করে হ্যাঁ, মেম্বারকে নিয়ে সবাই। মেম্বার নাম কি? মেম্বার হচ্ছে ওই কালোর বউ, ওর নামটা কি সেলিনা না কি নাম। আচ্ছা আচ্ছা। আপনার এখন কি নাকাশিপাড়া থানার মধ্যে হ্যাঁ, নাগাসপাড়া। কি গোপালপুর? এটা তেঁতুলবেড়িয়া। তেঁতুলবেড়িয়া, এটা গোপালপুর তাই তো? হ্যাঁ, পাশেটা গোপালপুর। গোপালপুরে এটা লিখে রেখেছে তাই তো? ওই শেষ মরু লেখা আছে। হ্যাঁ, গ্রামের লেখা আছে। আপনারা দেখেছেন অনেকদিন ধরেই লেখা আছে? হ্যাঁ। তা কতদিন হবে কতদিন লেখাটা? লেখাটা তাও মোটামুটি হ্যাঁ বছরদিক হবে। ভাইরাও আছে, তারাও আপনাদের কাছে হয়তো বলবে, আপনারা তাদের মুখ থেকেও শুনুন। কে বা কারা কিভাবে করেছে এটা আমাদের জানা নেই। কালকে 8টা-9টার সময় আইসি সাহেব ফোন করে বলল যে তোমাদের ওইখানে একটা বোর্ড টাঙানো আছে, ওইটা নিয়ে খুব বিতর্ক হচ্ছে,
তাহলে বোর্ডটাকে খুলে দিতে হবে। আমরা তখন ওই সমাজের সেক্রেটারি কি ডেকে বললাম এইভাবে বিতর্ক হচ্ছে, আমাদের জানা নেই, কিন্তু আপনি ওইটা খুলে দেন, আমাদের সমাধান মিটে যাবে। সঙ্গে সঙ্গে খুলে নেওয়া হয়েছে। এই থাকে। আর মোবাইল থেকে বিভিন্ন বাজে সব পোস্ট মন্তব্য আসছে, সেটা যাতে না হয়। আমাদের এই এরিয়া সুস্থ আছে, এলাকা ভালো আছে, খুব হিন্দু মুসলমানে আমরা একসঙ্গে বসবাস করছি, কোনো রকম সমস্যা নেই। যেন বাইরে এই সমস্যাগুলো, এই আলোচনাগুলো মানুষ যেন এটা আমার এই বক্তব্য শুনে যেন মানুষ এটা আশ্বস্ত হয়। बीबीएससी 17वीं पीटी परीक्षा को रद्द कर री एग्जाम की मांग को लेकर पटना में एक बार फिर प्रदर्शन तेज हो गया है। केबीसी फेम और बिहार के प्रसिद्ध कोचिंग संचालक खान सर ने सड़क पर उतरकर बीपीएससी अभ्यर्थियों का समर्थन किया। वो गर्दनी बाग में आयोजित आंदोलन स्थल पर पहुंची और सैकड़ों की संख्या में अभ्यर्थियों के साथ उन्होंने मार्च किया। 13 दिसंबर और 4 जनवरी को आयोजित बीपीएससी पीटी परीक्षा में कथित अनियमितताओं का आरोप लगाते हुए खान सर ने बिहार लोक सेवा आयोग से दोबारा परीक्षा आयोजित करने की जोरदार मांग की है। सूत्रों के अनुसार खान सर के पास कुछ ठोस सबूत हैं, जिन्हें उन्होंने अनियमितता के रूप में पेश किया है। ये प्रदर्शन बीपीएससी अभ्यर्थियों द्वारा पिछले 62 दिनों से चलाया जा रहा है। छात्रों का आरोप है कि 17वीं बीपीएससी पीटी परीक्षा में गड़बड़ियों के कारण परीक्षा का परिणाम सही तरीके से सामने नहीं आया। फिलहाल बीपीएससी ने अभी तक इस प्रदर्शन और मांग पर कोई आधिकारिक प्रतिक्रिया नहीं दी, लेकिन छात्र संघ और आंदोलनकारी नेता अब दोबारा परीक्षा की सुनवाई और न्यायपूर्ण निर्णय की उम्मीद लगाए बैठे हैं। नहीं, बीपीएससी से क्या मतलब, उसका तो कहना था वो नॉर्मलाइजेशन भी लेगा, री एग्जाम लेके रहा जाएगा और सरकार री एग्जाम कराएगी। आपने चुनावी वर्ष का जिक्र किया, उस चुनावी महत्वाकांक्षा है नहीं, ये सब चीज हमारी महत्वाकांक्षा केवल री एग्जाम है। चुनावी महत्वाकांक्षा से क्या मतलब है? हम लोग सरकार से विनती करते हैं, विपक्ष हम लोग का पूरा सहयोग नहीं दे रहा है, सांसद विधायक घरे छोड़ के यहाँ रहे, हम लोग जो यहाँ पे है सरकार से मांग कर रहे हैं। और री एग्जाम सरकार के लिए अच्छी चीज है, क्योंकि री एग्जाम करा लेगी तो सरकार को ही फायदा है, नहीं तो इसका चुनावी बड़ा खामियाजा भुगतना पड़ेगा। खान सर को चुनावी वर्ष की तो चिंता क्यों है? ये सरकार की चिंता कर रहे हैं कि चुनावी वर्ष है, आप बात सुन लीजिए कि आप बच्चों के लिए री एग्जाम दिला दें। और दीपक सर से, सरकार से, सारे लोगों से विनती है कि री एग्जाम कराएं। धांधली हुई है, गया नवादा की ट्रेजरी की रिपोर्ट जारी किया जाए और आखिर क्या कारण था कि 13 दिसंबर को जो परीक्षा होती है उस परीक्षा में 6% रिजल्ट होता है और जो 4 जनवरी को होता है उसमें 20% रिजल्ट हो जाता है। धांधली एकदम 22 सेंटरों में नॉर्मलाइजेशन किया गया। सुनी जाएगी, आपने गया नवादा में ट्रेजरी बिल्कुल सुनी जाएगी। हम लोग राजनीतिक नहीं है, बिल्कुल ही हम लोग का मांग जायज है। हम लोग का एक ही मांग है कि री एग्जाम दिया जाए। सरकार थोड़ा सा ईगो पे ले जा रही है कि उनको लग रहा है कि राजनीति कोई लाभ उठाएगा, लेकिन इसमें सबसे बड़ा आराम से सबूत भी पेश किया, लेकिन अभी तक तो गवर्नमेंट कोई बात नहीं सुन रही। ऐसा नहीं है कि अभी नहीं सुनी है तो नहीं सुनेगी। निश्चित कहते हैं यहाँ पर री एग्जाम होगा। हाईकोर्ट में जो हम लोगों ने सबूत रखा है वो इतना मजबूत सबूत है कि हाईकोर्ट ही री एग्जाम देगी। ये स्टूडेंट को बस इसलिए लाए हैं कि सरकार के ऊपर ये दबाव रहे कि आप जो बच्चों के पक्ष में सबूत है आप वो सबूत प्रस्तुत करें। सरकारी वकील बच्चों की बात उठाएं, बीपीएससी जैसे भ्रष्ट हो चुके संस्था को ना बचाएं। वो ज्वाइंट सेक्रेटरी साहब 10 साल से वहाँ पड़े हुए हैं। ऐसे लोगों से भी हम कहते हैं कि आपका भी ट्रांसफर होना चाहिए यहाँ पर। और री एग्जाम जो है वो धांधली के बाद हाईकोर्ट आदेश देगा। पुलिस प्रशासन हम लोग के लिए है और पुलिस प्रशासन से भी कहते हैं बच्चों पे अंधाधुंध लाठी नहीं चलाएंगे। आज यहाँ बैठ के अहिंसात्मक रूप से हम लोग मांग रखेंगे कि हम लोग का री एग्जाम दे दिया जाए। हमारी बच्चे जो क्लास से आए हैं वो गांधी मैदान में, उसको पता नहीं प्रशासन ने क्या बोल दिया है क्या नहीं बोल दिया है, पता नहीं चल पा रहा है। लेकिन कोई बस वाला ऑटो वाला उनको बैठाने के लिए रेडी नहीं है, तो पैदल आ रहे हैं अभी वो। आज शाम तक यहाँ पे पूरा गर्दनी बाग भर जाएगा और वो री एग्जाम लेके जाएंगे। री एग्जाम होगा। हेलो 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 हेलो
बीपीएससी चोर है, चोर है, चोर है, बीपीएससी चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, बीपीएससी चोर है, चोर है, चोर है, बीपीएससी चोर है, चोर है, चोर है, बीपीएससी चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है। आप लोग को कैसे कैसे रास्ता रोका जा रहा है? गांधी मैदान में लड़कियों को आने नहीं दिया जा रहा है, वहाँ जा रहा है, धमकाया जा रहा है, लेकिन वो लोग पैदा कर दिया है, और अब अगली खबर का रुख करेंगे। कर्नाटक राज्य ग्राम प्रशासनिक अधिकारियों ने अपनी मांगों को लेकर अनिश्चितकालीन हड़ताल शुरू कर दी है। उनकी प्रमुख मांगों में सुसज्जित कार्यालय, मोबाइल फोन, लैपटॉप और यात्रा भत्ता वृद्धि शामिल है। शहर के मिनी विधान सौदा के सामने कर्मचारियों ने प्रदर्शन किया और मुरुस वीर मठ से तहसीलदार कार्यालय तक विरोध मार्च निकाला। ರಾಜ್ಯ ಗ್ರಾಮ ಆಡಳಿತಾಧಿಕಾರಿಗಳ ಕೇಂದ್ರ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಕಳೆದ 4 ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಮುಷ್ಕರ ಮಾಡಿದ್ವಿ ಸರ್. 8 ದಿನಗಳ ಕಾಲ ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳ ಈಡೇರಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಸಭೆಗಳನ್ನ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿ ಭರವಸೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು. ಆದರೆ ಇದುವರೆಗೂ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಬೇಡಿಕೆಗಳು ಈಡೇರಿಸಿಲ್ಲ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು 2ನೇ ಅವಧಿಯ ಅನಿರ್ದಿಷ್ಟ ಅವಧಿ ಮುಷ್ಕರಕ್ಕೆ ಈ ದಿನ 8ನೇ ದಿನ ಕಾಲಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನಾವು ಈ ಮುಷ್ಕರದ ಅವಧಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸಂಘದ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳಾಗಿರುವಂಥ ಶಿವಾನಂದ ನಾಯಕರವರನ್ನು ಅಮಾನತು ಮಾಡುವಂತೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಆದೇಶ ಮಾಡಿತ್ತು. ಹಾಗೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ FIR ದಾಖಲಿಸುವಂತೆ. ಇದು ಕಾರಣ ಏನಿಲ್ಲ, ಅವರೇನು ಯಾರಿಗೂ ಏನು ಕೊಲೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಥವಾ ಮ್ಯಾನ್ ಹ್ಯಾಂಡಲ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಮತ್ತೇನಿಲ್ಲ. ಒಬ್ಬ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ ಭೌತಿಕ ಹತ ಆಂದೋಲನ ವಿಚಾರವಾಗಿ ಸರ್ ಅದಕ್ಕೊಂದು SOP ಬೇಕು, ಸೂಕ್ತ ಮಾರ್ಗದರ್ಶನಗಳು ಬೇಕು, ಸರ್ಕಾರದ ನಿರ್ದೇಶನಗಳು ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ದಯವಿಟ್ಟು ಒತ್ತಡ ಹಾಕಬೇಡಿ, ಸ್ವಲ್ಪ ಕಾಲಾವಕಾಶ ಕೊಡಿ ಅಂತ ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದನ್ನೇ ಒಂದು FIR ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಕರಣನ ಹಾಗೂ ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದೇ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರಣ ಅನ್ನೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಮಾಸ್ಕ್ ಹಾಕೋದ್ರ ಮೂಲಕ ಕೇವಲ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಮಾತಾಡಿದ್ದನ್ನೇ ಒಂದು ಅಪರಾಧ ಅನ್ನೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ FIR ದಾಖಲು ಮಾಡೋದು, ಅಮಾನತು ಮಾಡೋದನ್ನು ಖಂಡಿಸಿ ಈ ದಿನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಮುಷ್ಕರನ ಹತ್ತಿಕ್ಕೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ಪ್ರಯತ್ನ ನಡೀತಿರ್ಬೋದು ಅಂತೇಳಿ ನಾವು ಮುಬ್ಬಳ್ಳಿ ಚಲೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಕೂಡ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಕೋರ್ಕೊಂತ ಈಡೇರಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಪ್ರಯತ್ನ ಪಡಬೇಕು ಅನ್ನೋದಕ್ಕಿಂತ ಈಡೇರಿಸಲೇಬೇಕು. ನಮ್ಮ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯಗಳು ಸರ್, ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಏನು ಜಾಬ್ ನಮ್ಮ ಹುದ್ದೆ ಹುಟ್ಟಿದಾಗಿಂದನೂ ಕೂಡ ಕ್ಷೇತ್ರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವೃತ್ತ ಅಂತ ಇಲ್ಲ, ನಮಗೊಂದು ನಮ್ಮ ವೃತ್ತಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಕಚೇರಿ ಅಂತ ಇಲ್ಲ, ಟೇಬಲ್ ಕುರ್ಚಿ ಅಲೆಮೇರಸ್ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಕ್ಷೇತ್ರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಮೋರ್ ದೆನ್ 50% ಹೆಣ್ಮಕ್ಳಿದ್ದಾರೆ ಸರ್. ಶೌಚಾಲಯ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಒಂದು 20x20 ಕಚೇರಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು, ಶೌಚಾಲಯ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿಕೊಟ್ರೆ ನನಗೂ ಕೂಡ ಯಾರೋ ನನ್ನ ಸಾರ್ವಜನಿಕ ಒಬ್ಬ ರೈತ ಆಗಲಿ, ಬಡ ಯಾರಾದರೂ ಕುಟುಂಬದವರಾಗಿರ್ಬೋದು, ಒಂದು ಫೋನ್ ಮಾಡಿ ಸರ್ ಎಲ್ಲಿದ್ದೀರಾ ಅಂದರೆ ನಾನು ಕಚೇರಿಗೆ ಬರ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಕೂಡ ಹೇಳ್ಬೋದು. ನಮ್ಮವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಕಚೇರಿ ಅವ್ರವ್ರ ಗಾಡಿ ಬ್ಯಾಗಲ್ಲಿ, ಸೈಡ್ ಬ್ಯಾಗಲ್ಲಿ ಮೆಟೀರಿಯಲ್ ಇರುತ್ತೆ, ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಇರುತ್ತೆ, ಇಲ್ಲ ಅವ್ರವ್ರ ಬ್ಯಾಗ್ಗಳಲ್ಲಿ ಇರುತ್ತೆ, ಇಲ್ಲ ಖಾಸಗಿ ಎಲ್ಲಾದರೂ ಅವರೇ ಬಾಡಿಗೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆಫೀಸ್ಗಳನ್ನ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ಈ ನಿರಂತರ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಬೇಕು ಅಂತ ಸರ್ ಸರ್ಕಾರ ಇದಕ್ಕೆ ಅಂತೆ ಹಾಡಬೇಕಲ್ವಾ? ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮದೇ ಆದ ಒಂದು ಗೌರವಯುತವಾದ ಸಾರ್ವಜನಿಕರು VAO ಸಿಗಲ್ಲ, ಗ್ರಾಮಾಡಳಿತಾಧಿಕಾರಿಗಳು ಸಿಗಲ್ಲ ಅಂತ ದೂರ ಸಹಜ ಕೊಡ್ತಾರೆ ಸರ್, ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಅವರು ಅಕ್ಷರಶಃ ಸತ್ಯ ಅದು. ನಾವು ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ಸಿಗೋಕ್ಕಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಏನಕ್ಕೆ, ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಸಿಗೋಣ ಸರ್? ನಮಗೆ ಒಂದು ಕಚೇರಿ ಬೇಕಲ್ವಾ? ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಒಬ್ಬೊಬ್ಬರು 2-2, 3-3 ಸರ್ಕಲ್ ಚಾರ್ಜ್ಗಳನ್ನು ಹಾಕಿರ್ತಾರೆ. ಒಂದು ಕಡೆ ಜನಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕರೆ ಇನ್ನೊಂದು ಕಡೆ ಸಿಗೋಕ್ಕಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲೋ ಒಂದು ಕಡೆ ನಮಗೆ ಈ ರೀತಿಯ ಒಂದು ನಡ್ಕೊಳ್ತಾ ಇರೋ ರೀತಿ ನಮಗೊಂದು ಬೇಸರ ತಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ನಮಗೊಂದು ಕಚೇರಿ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳನ್ನ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಹಾಗೆ ಏನು ಒಬ್ಬ ದ್ವಿದಶ ವೃಂದದವರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಅದರ 20 ಪಟ್ಟು ಕೆಲಸಗಳನ್ನು ಕ್ಷೇತ್ರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾವು. ಸರ್ಕಾರದ ಎಲ್ಲ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಅನುಷ್ಠಾನಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸರ್ ನಾವು. ಎಲ್ಲ ಯೋಜನೆಗಳನ್ನು, ಒಂದು ಅಂತ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಯೋಜನೆಗಳನ್ನು. ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ಒಂದು ಸ್ಕೇಲ್ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿ, ತಾಂತ್ರಿಕ ವೇತನಕ್ಕೆ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಸ್ಕೇಲ್ನ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ಮೋರ್ ದೆನ್ 20-22 ಮೊಬೈಲ್ ಆ್ಯಪ್ಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಸ್ವಂತ ಮೊಬೈಲಲ್ಲೇ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾವು. ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ಮೊಬೈಲು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಡಾಟಾ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಸಿಮ್ಗಳನ್ನ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಹಾಗೆ ಕಳೆದ 3-4 ವರ್ಷದಿಂದ ಪದೋನ್ನತಿ ಮತ್ತು ವರ್ಗಾವಣೆ ಮರೀಚಿಕೆಯಾಗಿದೆ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಗೆ. ಹಾಗಾಗಿ ಪದೋನ್ನತಿ ಏನು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ C&R ಅಮೆಂಡ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಆದೇಶ ಮಾಡಿದೆ, ಆ ಆದೇಶನ ಎತ್ತಿ ಹಿಡಿದು ಕೋರ್ಟ್ಗೆ ಅಫಿಡವಿಟ್ ಕೊಡಬೇಕು. ನ್ಯಾಯಾಲಯ ಪದೋನ್ನತಿ ಅಂದರೆ ಒಂದು ನಮ್ಮ ವೃಂದಕ್ಕೆ ಒಂದು ಅದೃಷ್ಟದ ಇದು
25ರಿಂದ 30 ವರ್ಷ ನಾವು VA ಆಗಿ ಒಂದೇ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಅಂದರೆ ಅದಕ್ಕಿಂತ ದುರದೃಷ್ಟಕರ ಸಂಗತಿ, ಅದಕ್ಕಿಂತ ಶೋಚನೀಯ ಸಂಗತಿ ಬೇರೆ ಯಾವುದಿಲ್ಲ. ಈ ನಿಟ್ಟಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಇಲಾಖೆಗಳಲ್ಲಿ 7-8 ವರ್ಷಕ್ಕೆ ಪ್ರಮೋಷನ್ ಆಗುತ್ತೆ ಸರ್. ನಮ್ಮಲ್ಲಿ 25ರಿಂದ 30 ವರ್ಷ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ, ಸುಮಾರು ಜನ 25ರಿಂದ 30 ವರ್ಷದವರು. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಪದೋನ್ನತಿ ವಂಚಿತರಾಗಿದ್ದೀವಿ, ಪದೋನ್ನತಿ ಕೊಡಬೇಕು. ಹಾಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಕೃತಿದತ್ತವಾಗಿ ಎಲ್ಲ ಬೆಳೆದು ಬಂದಿಲ್ಲ ಸರ್. ನಮಗೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿಗಳು ಕೂಲಿನಾಲಿ ಮಾಡಿ ಓದಿಸಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಕೊಟ್ಟು ಈ ಕೆಲಸ ಕೊಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಸಾಕುವಂಥ ಒಂದು ಗುರುತರವಾದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೆ ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಕಳು ಇರ್ತಾರೆ, ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು, ಕುಟುಂಬದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ, ಮಕ್ಕಳ ತಂದೆ ತಾಯಿಯರ ಪೋಷಣೆ ಮಾಡಬೇಕು. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾನೆಲ್ಲೋ ಮಂಗಳೂರಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇರೋನು, ಸ್ವಂತ ಅವರು ಗುಲ್ಬರ್ಗ ಆಗಿರುತ್ತೆ. ನನ್ನ ಕುಟುಂಬದ ನಿರ್ವಹಣೆ ಮಾಡೋಕ್ಕಾಗ್ದಲೇ ಕೌಟುಂಬಿಕ ಕಲಹಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಮಕ್ಕಳು ದಾರಿ ತಪ್ಪುವಂಥದ್ದಾಗಲಿ, ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನು ನಿಕೃಷ್ಟವಾಗಿ ನಮ್ಮನ್ನು ನೋಡುವಂಥದ್ದಾಗಲಿ, ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಕೌಟುಂಬಿಕ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೆಮ್ಮದಿ ಇಲ್ಲದಂಗಾಗಿ ಕೆಲಸದ ಒತ್ತಡದಲ್ಲೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಜನ ದುಶ್ಚಟಗಳಿಗೆ ಬಲಿಯಾಗಿ 60 ವರ್ಷಗಳು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರೂ ಕೂಡ 60 ವರ್ಷದವರೆಗೆ ಯಾರೂ ಸೇವೆ ಮಾಡಲ್ಲ ಸರ್. ಯಾಕಂತ ಅಂದರೆ ಈ ಥರ ಒತ್ತಡದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಟೆನ್ಷನಲ್ಲಿ ಹೃದಯಾಘಾತ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಲವಾರು ಒತ್ತಡದಿಂದ, ಅಧಿಕಾರಿಗಳ ಕಿರುಕುಳದಿಂದ ಆತ್ಮಹತ್ಯೆಗಳನ್ನು ಮಾಡ್ಕೊತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರ ವರ್ಗಾವಣೆ ಭಾಗ್ಯ, ಅಂತರ್ಜಿಲ್ಲಾ ವರ್ಗಾವಣೆ ಭಾಗ್ಯನ ಅದು ಕೊಡಬೇಕು, ಅನುವು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಅಥವಾ ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ವರ್ಗಾವಣೆ ಮಾರ್ಗಸೂಚಿನ ರೆಡಿ ಮಾಡಬೇಕು, ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲವಾಗುವಂತೆ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಹಾಗೆ ಮಾಜಿ ಸೈನಿಕರ ವಿಚಾರದಲ್ಲೂ ಕೂಡ ಅವರು ಗಡಿಯಲ್ಲಿ 20-25 ವರ್ಷ ಕಾಲ ಕುಟುಂಬದಿಂದ ದೂರ ಇದ್ದು ಪಾಪ ದೇಶಕ್ಕಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಗೆ. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಅವರೆಲ್ಲ ಯಾವ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಏನು ಕರ್ಮ ಮಾಡಿ ಬಂದಿದ್ರು ಪಾಪ ನಮ್ಮ ವೃಂದಕ್ಕೆ ಬರಲಿಕ್ಕೆ. ಒಬ್ಬ ಮಾಜಿ ಸೈನಿಕ ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನಂತ ಹೆಮ್ಮೆ ನಮಗಿದೆ. ಅವರನ್ನು ನೋಡ್ಕೊಳ್ತಾ ಇರೋದು, ಅವರನ್ನು ನಡ್ಕೊಳ್ತಾ ಇರೋದು, ಅವರಿಗೆ ನಡೆಸ್ಕೊಳ್ತಾ ಇರೋ ನೀತಿ ನೋಡಿದ್ರೆ ನಮಗೆ ತುಂಬ ಅಂದರೆ ತುಂಬ ನೋವು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತೆ. ಅವ್ರು ಈಗಲೂ ಕೂಡ ಅವ್ರ ಕುಟುಂಬದ ಜೊತೆಗಿಲ್ಲ. ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಅವರವರ ಕುಟುಂಬದ ಜೊತೆಗಿರೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ವರ್ಗಾವಣೆ ಭಾಗ್ಯನ ಕಲ್ಪಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು, ಅವರ ಸೇವೆಯನ್ನು ಪರಿಗಣಿಸದಲೇ. ಹಾಗೆ ವಿಶೇಷ ಚೇತನರಿಗೆ, ಹಾಗೆ ಮಹಿಳಾ ನೌಕರರಿಗೆ, ಕೆಲವರು ಅನಾರೋಗ್ಯ ಪೀಡಿತರಿಗೆ ನಿಯೋಜನೆಯ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆ ಇದುವರೆಗೂ ಕೂಡ ಕಳೆದ 50-45 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದಿನ ಜನರೇಷನ್ ಏನು ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ ಇತ್ತು, ಯೋಜನೆಗಳಿತ್ತು, ಆವಾಗಿನ ಸ್ಟಾಪ್ ಪ್ಯಾಟರ್ನ್ ಈಗಲೇ ಇದೆ. ಈಗಿನ ಜನ್ರೇಷನ್, ಈಗಿನ ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ಗೆ ತಕ್ಕಂತೆ, ಈಗಿನ ಸರ್ಕಾರದ ಯೋಜನೆಗಳಿಗೆ ತಕ್ಕಂತೆ ಸ್ಟಾಪ್ ಪ್ಯಾಟರ್ನ ಚೇಂಜ್ ಆಗಬೇಕು. ತಾಲೂಕು ಆಫೀಸ್, AC ಆಫೀಸ್, DC ಆಫೀಸ್ನಲ್ಲಿ ದ್ವಿದಾಸ ಆಗಲಿ, ಪ್ರಾದಾಸ ಆಗಲಿ, ಅಥವಾ ಶಿರಸ್ತೇದಾರ ಹುದ್ದೆಗಳಾಗಲಿ ಹೆಚ್ಚುವರಿಯಾಗಿ ಕ್ರಿಯೇಟ್ ಆಗಬೇಕು. ಕ್ಷೇತ್ರ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ವೃತ್ತಗಳ ಪರಿಷ್ಕರಣೆ ಆಗಬೇಕು. ಸರ್ಕಾರದ ನಾವೇನು ಹಲವಾರು ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಈ ಬೇಡಿಕೆಗಳು ಈಡೇರಿದರೆ ಖಂಡಿತವಾಗಲೂ ನಾವು ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಒಂದು ಗುಣಮಟ್ಟದ ಸೇವೆಯನ್ನು ಕಲ್ಪಿಸ್ಕೊಡ್ಬೋದು. ಹಾಗೆ ನಾವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಈಗ ಮೊಬೈಲ್ ಆ್ಯಪ್ ಮೂಲಕ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಟೌನಲ್ಲಿ, ಇಲ್ಲಿ ಹುಬ್ಳಿ ಟೌನಲ್ಲೇ ಪ್ರತಿದಿನ 300-400 ಬರೀ ಸಂಯೋಜನೆ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಬರ್ತವೆ. ಜಾತಿ ಆದಾಯ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ, ಇತರ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರಗಳದ್ದು ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ಅವ್ರು ರಾತ್ರಿವರೆಗೂ 2-3 ದಿನ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ನೋಡಿ ಅವ್ರು ಪುಷ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದರು 2-3 ದಿನ ಬೇಕು. ಅಷ್ಟರಲ್ಲೇ ಮತ್ತೆ 200-300 ಪೆಂಡಿಂಗ್ ಬರುತ್ತೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡೋ ಬರದಲ್ಲಿ ತರಾತುರಿನಲ್ಲಿ SSS ಕೊಟ್ಕೊಂಡು ಪುಷ್ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಪಾಪ ತಪ್ಪುಗಳಾಗ್ತವೆ. ಕೆಲವರು ದುರುದ್ದೇಶಪೂರ್ವಕವಾಗಿ ದಾಖಲೆಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ಪರಿಗಣಿಸಿ ಜಾತಿ ಆದಾಯ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಆಗಿರಲಿ, ವಂಶವೃಕ್ಷ ಆಗಿರಲಿ, ನಮ್ಮ VA ಮೇಲೆ, ನಮ್ಮ RI ಮೇಲೆ, ನಮ್ಮ ಉಪ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಮೇಲೆ, ನಮ್ಮ ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗಳ ಮೇಲೆ FIR ಪ್ರಕರಣಗಳು ದಾಖಲಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಏನು ತಪ್ಪು ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಕೆಲಸದ ದಿಕ್ಕನ್ನು ತಪ್ಪು ದಿಕ್ಕಿಗೆ ತಗೊಂಡೋಗಿರ್ತಾರೆ. ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಕೊಡುವಂಥ ವ್ಯಕ್ತಿಯ ಮೇಲೆ FIR. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಗ್ರಾಮಾಡಳಿತಾಧಿಕಾರಿಗಳ ಕೇಂದ್ರ ಸಂಘ ಬೆಂಗಳೂರು ವತಿಯಿಂದ ನಾವು ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಾಡಳಿತಾಧಿಕಾರಿಗಳು ಸೋಮವಾರದಿಂದ ಅನಿರ್ದಿಷ್ಟಾವಧಿ ಮುಷ್ಕರಕ್ಕೆ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರು ಕರೆ ಕೊಟ್ಟಂತೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಹ ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಕಚೇರಿ ಎದುರಿಗೆ ಕೆಲಸವನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸ್ಥಗಿತ ಮಾಡಿ ಮುಷ್ಕರಕ್ಕೆ ಹಾಜರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ, ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಹುದ್ದೆ ಇದು ಬ್ರಿಟಿಷ್ ಕಾಲದಿಂದಲೂ ಇದ್ದಂತಹ ಹುದ್ದೆಯಾಗಿದ್ದು ನಮಗೆ ಯಾವುದೇ ಸಹ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಇಲ್ಲ. ಈಗ ನಾವು ಒಂದು ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ವರ್ಕ್ ಮಾಡಬೇಕಾಗಿರುತ್ತೆ, ಆದರೆ ನಮ್ಮ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಕಚೇರಿ ಇಲ್ಲ, ನಮಗೆ ಒಂದು ಶೌಚಾಲಯ ಇಲ್ಲ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಮ್ಮ ಲೇಡೀಸ್ಗೆ ಬೇಕಾಗಿರೋದೇ ಶೌಚಾಲಯ ವ್ಯವಸ್ಥೆ. ಬೆಳಿಗ್ಗೆಯಿಂದ ಸಂಜೆವರೆಗೆ ನಾವು ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿದ್ದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ, ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಮಂತ್ಲಿ ಪೀರಿಯಡ್ ಸಮಸ್ಯೆಗಳಿರ್ತವೆ. ಆ ಟೈಮಲ್ಲೆಲ್ಲ ಶೌಚಾಲಯ ಸೌಲಭ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ತುಂಬ ಕಷ್ಟ ಆಗುತ್ತೆ ಸರ್. ಆಮೇಲೆ ಪ್ರೆಗ್ನೆನ್ಸಿ ಟೈಮಲ್ಲಿ ಡೆಲಿವರಿ ಆಗಿ ನಾವು ಶಿಶುಪಾಲನಾ ರಜೆ ಮುಗಿಸಿ ಬಂದಾಗೆಲ್ಲ ನಮಗೆ ಶೌಚಾಲಯದ ವ್ಯವಸ್ಥೆ ತುಂಬ ಇದೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಮಗೆ ಬೇಕಾಗಿರೋದು ಮೂಲಭೂತ ಸೌಲಭ್ಯ. ನಮ್ಮ ಕಚೇರಿಗಳಲ್ಲಿ ನಮಗೆ ಒಂದು ಕಚೇರಿ ಅಂತ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು, ಅಲ್ಲಿ ಶೌಚಾಲಯ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಇನ್ನುಳಿದಂತೆ ಸರ್ ನಮ್ಮದು ಮೇನು ನಾವು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ PUC ಮೇಲೆ ನಮ್ಮನ್ನು ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದರೆ ನಮಗೆ ಎಲ್ಲ ಕೊಡ್ತಾ ಇರೋದು ಎಲ್ಲ ಇಂಜಿನಿಯರ್ಗಳಿಗೆ ಸಮಾನವಾಗಿರುವಂತಹ ಆ್ಯಪ್ಗಳು, ಮೊಬೈಲ್ ಆ್ಯಪ್ಗಳು. ಪ್ರತಿಯೊಂದಕ್ಕೂ ಮೊಬೈಲ್ ಆ್ಯಪ್ ಇದೆ ಸರ್. ಎಲ್ಲನೂ ನಾವು ಮೊಬೈಲ್ ಆ್ಯಪಲ್ಲೇ ಕೆಲಸ ನಿರ್ವಹಿಸಬೇಕು. ಈಗ ನಾವು ನಮಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಮೊಬೈಲ್ಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಸರ್. ನಮ್ಮ ಪರ್ಸ್ನಲ್ ಮೊಬೈಲು
ನಮ್ಮ ಪರ್ಸನಲ್ ಡಾಟಾವನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ನಾವು ಮೊಬೈಲ್ ಆ್ಯಪ್ಗಳಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಫ್ಯಾಕ್ಟ್ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಮೊಬೈಲನ್ನು ನೀವು ನೋಡಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಪರ್ಸನಲ್ ಫೋಟೋಸ್ಗಳಿಗೆ ಅದರಲ್ಲಿ ಜಾಗ ಇಲ್ಲ. ಬರೀ ಆಫೀಸ್ಗೆ ಫೋಟೋಸು, ಆಧಾರ್ ಲಿಂಕ್ಗೆ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲ ಪಬ್ಲಿಕ್ ಫೋಟೋಸು ಇವೇ ನಮ್ಮ ಮೊಬೈಲ್ಗಳಲ್ಲಿ ತುಂಬಿಕೊಂಡಿದೆ. ನಮಗೆ ಮೊಬೈಲ್ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಮತ್ತು ಡಾಟಾ ಮತ್ತು ಸಿಮ್ಮನ್ನು ಗೌರ್ಮೆಂಟಿಂದ ಕೊಡಬೇಕು ಸರ್. ಮತ್ತೊಂದಂದರೆ ಸರ್, ಈಗ ಎಲ್ಲ ಈ ಆಫೀಸ್ ಅಂತೇಳಿ ಪೇಪರ್ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿ ಈ ಆಫೀಸನ್ನು ಜಾರಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಕಚೇರಿಗಳೇ ಇಲ್ಲ, ಅದರಲ್ಲಿ ಈ ಆಫೀಸ್ ಅಂದರೆ ಸರ್ ನಾವು ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಸಿಸ್ಟಮಲ್ಲಿ ವರ್ಕ್ ಮಾಡಬೇಕು, ಎಲ್ಲ ಸಿಸ್ಟಮ್ ಮೂಲಕ ಮೂವ್ ಮಾಡಿ ಅಂತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಸೌಲಭ್ಯವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಸರ್. ಇನ್ನೊಂದು ಅಂದರೆ ನಮಗೆ ಅಂತರ್ಜಿಲ್ಲಾ ವರ್ಗಾವಣೆಯನ್ನು ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಸರ್. ನಮ್ಮ ಮೇನವಾಗಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ಲೇಡೀಸ್ ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸರ್. PUC ಮೇಲೆ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಸರ್, ನಮ್ಮ ಅಂದರೆ PUC ಮುಗಿಸಿ 18-19 ವರ್ಷಕ್ಕೆ ಲೇಡೀಸ್ ಜಾಯಿನ್ ಆಗ್ತಾರೆ ಸರ್. ಒಂದು 2 ವರ್ಷ ಬಿಟ್ಟು ಅವ್ರು ಮದುವೆ ಆಗುತ್ತೆ ಸರ್. ಮದುವೆ ಆದಮೇಲೆ ಗಂಡ ಎಲ್ಲೋ ಇರ್ತಾನೆ, ಹೆಂಡತಿ ಎಲ್ಲೋ ಸರ್. ಅವರೊಬ್ಬರೇ ಒಂದು ಸಿಂಗಲ್ ಮನೆಯೋ ರೂಮ ಮಾಡ್ಕೊಂಡಿರ್ತಾರೆ ಸರ್. ಮತ್ತೊಂದು 2 ವರ್ಷ ಆದಮೇಲೆ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಮಗು ಆಗುತ್ತೆ ಸರ್. ಮಗು ಆದಮೇಲೆ ಅವರಿಗೆ ಮಗುವನ್ನು ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋದು ತುಂಬ ಕಷ್ಟ ಆಗ್ತಾಯಿದೆ ಸರ್. ಎಲ್ಲ ಲೇಡೀಸ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಮೇನ್ ಇದೇ ಆಗಿದೆ ಸರ್. ಮಕ್ಕಳನ್ನು ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ಯಾರೂ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಅಂದರೆ ಖುಷಿಯಾಗಿದ್ದರೆ ನಾವು ವರ್ಕನ್ನು ನಮ್ಮ ಆತ್ಮಸಂತೋಷದಿಂದ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ಬೋದು ಸರ್. ಬಟ್ ನಾವು ಕುಟುಂಬದ ಜೊತೆಗೆ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ನಾವು ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ನಾವು ಯಾವ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಕೊಡ್ಬೋದು ಅಂತೇಳಿ ನೀವೇ ತಿಳ್ಕೊಬೋದು ಸರ್. ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ವರ್ಗಾವಣೆಯನ್ನು ಕೊಡಲೇಬೇಕು ಸರ್. ಈಗ 6 ದಿನ ಕಂಟಿನ್ಯೂ ಆಗಿದೆ, ಇವತ್ತು 8ನೇ ದಿನ ಸರ್. 8 ದಿನ ಮಾಡ್ತೀರಿ? ಅನಿರ್ದಿಷ್ಟ ಅವಧಿ ಸರ್. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ 4 ಗಂಟೆಗೆ ಕರೆದಿದ್ದಾರೆ PR ಮೀಟಿಂಗಿಗೆ. ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳು ಈಡೇರಿದ್ರೆ ವಾಪಸ್ ತಗೊಳ್ತೀವಿ ಸರ್. ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳಿಗೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಯಾವುದೇ ಸ್ಪಂದನೆ ಬಂದಿಲ್ಲ ಅಂದರೆ ನಾವು ಅನಿರ್ದಿಷ್ಟ ಅವಧಿ ಮತ್ತೆ ಮುಂದುವರಿಸ್ತೀವಿ ಸರ್. ನನ್ನ ಹೆಸರು ಆಶಾ ಭಟ್ ಅಂತೇಳಿ. और बड़ी खबर उत्तर प्रदेश के गाजीपुर से जहाँ एक महिला ने अपनी बेटी के साथ मौत को लगाया गले। फांसी के एक ही फंदे पर लटकता मिला दोनों का शव। करीमुद्दीनपुर थाना क्षेत्र के करकटपुर गांव की एक घटना। अभिनेता विकी कौशल इन दिनों फिल्म छावा को लेकर लगातार सुर्खियां बटोर रही हैं। बॉक्स ऑफिस पर उनकी ये लेटेस्ट मूवी जमकर धूम मचा रही है। बात करें फिल्म की कमाई की तो वो 3 दिन में ही विकी कौशल की छावा फिल्म ने 122 करोड़ रुपए से ज्यादा कलेक्शन कर लिया है। पहले दिन फिल्म ने 31 करोड़ की ओपनिंग की थी। बॉलीवुड सुपरस्टार ऋतिक रोशन और उनके परिवार पर बनी नेटफ्लिक्स डॉक्यूमेंट्री द रोशंस का ट्रेलर रिलीज हो चुका है, जिसमें ऑडियंस को रोशन परिवार के इतिहास और उनकी लेगेसी के बारे में दिखाया गया है। ट्रेलर में कई दिग्गज कलाकार भी रोशन परिवार के बारे में बात करते दिखाई दिए। वहीं इसी बीच मुंबई में कई बॉलीवुड स्टार्स रोशंस की पार्टी अटेंड करने पहुंचे। रिलायंस फाउंडेशन की संस्थापक चेयरपर्सन नीता अंबानी ने 2036 ओलंपिक्स की मेजबानी के लिए भारत के प्रयासों का जोरदार समर्थन करते हुए इसे राष्ट्रीय गर्व का विषय बताया। हार्वर्ड विश्वविद्यालय के प्रतिष्ठित वार्षिक इंडियन कॉन्फ्रेंस ऑन इंडियन बिजनेस पॉलिसी एंड कल्चर में बोलते हुए उन्होंने भारत की आर्थिक वृद्धि पर प्रकाश डाला और असमानता को दूर करने की आवश्यकता बताई। दुनिया की 10 सबसे बड़ी अर्थव्यवस्थाओं में से 9 ओलंपिक्स की मेजबानी कर चुकी है, लेकिन आपको बता दें कि भारत अब तक अपवाद बना हुआ है। So, I lead the bid for India to host the Olympics this year for 2036. I believe that India must have the Olympics. We are going to be the third largest economy in the world. And if you see, in the 10 largest economies of the world, 9 countries have hosted the Olympics. Only India has not. So I find that really odd. I think us Indians, with a population of 1.4 billion Indians, would wish to see Olympics being hosted in our country. It will be our pride to host them. So I think
is the reason I think the Prime Minister also mentioned that India will bid for the Olympics for 2036. Your second question was? That, there's places like Greece, there's places like Brazil that hosted the Olympics with great pride and then ended up finding themselves in more financial difficulty than they imagined they would. So how do you make sure that we avoid that, even as we celebrate bringing the Olympics to India? I think first and foremost, I must say we all Indians are known to do frugal innovation. I think we are planning to host a sustainable Olympics where we are planning to refurbish, reuse our existing stadiums, our existing campuses. And I think we are also we will be the greenest Olympics ever. If we bid for it and get it, I assure you that we'll be the greenest Olympics ever. And by way of housing, we'll make that housing for our athletes and then sell it as affordable housing for the people of India. So I think India is at the right time now to host the Olympics. जहां सभी महाकुंभ में आस्था की डुबकी लगा रहे हैं, वहीं इस बीच आप सबकी फेवरेट यानी अनुपमा रूपाली गांगुली भी डुबकी लगाती हुई नजर आई। रूपाली गांगुली ने अपने परिवार के साथ महाकुंभ में डुबकी लगाई, जिसकी तस्वीरें उन्होंने सोशल मीडिया पर पोस्ट की। देहरादून में देर रात तक शराब परोसने और नियमों के उल्लंघन पर प्रशासन ने रोमियो बार और सर्कल बार पर छापा मारा। कार्रवाई के दौरान बार में तेज आवाज में डीजे बजता मिला। नाचते युवा शराब और हुक्का परोसे जाते देख अधिकारी हैरान रह गए। प्रशासन ने तुरंत दोनों बार को सील कर 15 दिनों के लिए लाइसेंस निलंबित कर दिए हैं। डीएम ने दोनों बारों की विस्तृत जांच के आदेश दिए हैं, जिसमें शराब परोसने के अलावा ड्रग सप्लाई की भी जांच होगी। बता दें कि ओएनजीसी चौक हादसे के बाद डीएम ने रात 11 बजे के बाद शराब परोसने पर रोक लगा दी थी, जिसके बावजूद इन बारों में नियमों की अनदेखी हो रही थी। इस खबर के साथ ये बुलेटिन यहीं समाप्त होता है। देश और दुनिया की बाकी तमाम खबरों के लिए आप देखते रहें पल्स 24 न्यूज़। नमस्कार।